गन्धर्वगण विद्याधर सुसिद्ध चारण किन्नर करन्ति जय जय वाणी कुसुम कल्प वृक्षवाणी सिंचिण मन्दा करन्ति अपसरी मंगलनादे मोद भरी आगरे उभा तार राणी बळी घेनिला कुश पाणी वेद वचने वाक्य करी कांत कामिनी मोद भरी वामन कले वेदनाद धरणी दिला तिनी पद आत्मसंतोषे जेते धन दक्षिणा देला जजमान तार दुर्लभ कथा शुणी देवे करन्ति जय वाणी वामन करे जल घेनी पादके ढांकिले अवनी वामन बळी मुख चाही बोलन्ति आओ मही काही बळी बोइला देवी स्वर्ग वामन पाद देले बेग द्वितीय पादे स्वर्ग झांपी घोर शबदे दिग कंपे अद्भुत वामन शरीर पुरिला स्वर्ग अभ्यंतर बळी जे आचार्य सहिते अछन्ति वामन ग्रते देखई वामन शरीर देवदानवे अगोचर निर्गुण आत्मा से स्वभावे किबा उपमा दिवाइबे बेनी चरण भू आकाशे पर्वत गण जंघ देशे विहंग गण जानू मूले उड़ंती जंतु अंतराले गुह्य देशरे प्रजापति जगने असुर बसंती नाभि प्रदेशे नभ दिशे सपत सिंधु कुक्षी देशे पुरे विराजे तारागण जेन्हे अलंकार भूषण धर्म विराजे हृद मध्ये निज शरीर अध ऊर्ध्वे स्तन मंडले ऋत सत्य मने निवास निशानाथ कमला हृदये विराजे बेनी कमल करे साजे
কণ্ঠে বিরাজে সামবেদ আবরজে অবাসবদ বাসব আদি দিগপালে ভুজে বসন্তি অন্তরালে গগন দিশে শির দেশে মেঘে দিশন্তি কেশ পাশে নাসিকা মধ্যে হই শ্বাস বহে পবন অণচাষ বেনি লোচনে রবি দিশে বদনে অনল প্রকাশে শপথ ছন্দ বাণী দেশে জিহ্বারে বরুণ প্রকাশে ছায়ারে মৃত্যু বিরাজয়ী হসিত মায়ারে বসই বৃক্ষ ঔষধি রোমগণ আশ্রিত নানা পুষ্পবন নদী সমূহ নাড়ী দেশে অচল কূল নখে বসে ব্রহ্মা বিরাজে বুদ্ধি মধ্যে প্রাণ দেবতা ঋষি সাধ্যে সর্বাঙ্গে দিশে তিনি পুর দেব মানবে অগোচর নিজ আয়ুধ অষ্টভুজে শঙ্খ কমল চক্র সাজে গদা সারঙ্গ শিবর তুণ অক্ষয় বাণ সর সুনন্দ আদি পারিষদে সমীপে খটন্তি আনন্দে দিগ উভারি দিগ পাଳେ মুনি বিবুধ অন্তরাଳେ কিరీଟ ଅଙ୍ଗଦ ଉଜ୍ଜଳ ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ ଶ୍ରୀବତ୍ସ ଚିହ୍ନ ବନମାଳା କଟିରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମେଖଳା ପାଦକେ ଧରଣୀ ପୁରିଲା ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ୱର୍ଗଗ୍ରସ୍ତ ହେଲା ଦିଗ ପୁରିଲା ଅଷ୍ଟଭୁଜେ ମେଘେ ଦିଶନ୍ତି ଚୂଳ ମାଝେ ଏମନ୍ତେ ବାମନର ଦେହି ତୃତୀୟ ପାଦ ଠାବ ନାହିଁ ମହତ ଜନ ତପ ଲୋକେ লুচিলে বামন মস্তকে বোলই দাস জগন্নাথ অদ্ভুত বামন চরিত ইতি শ্রীমদ ভাগবতে মহাপুরাণে পারমহংস্যং সংহিতায়ং অষ্টম স্কন্ধে বামন বিশ্বরূপ দর্শনম নাম ঊনবিংশোऽধ্যায়ः।